प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। तो संगवारी, आज बहुत दिन बाद में जात हूँ कॉलेज। आज अब तो हमर कॉलेज में ज़्यादा काम नहीं रहे, काबर कि अब हमन अपन कॉलेज से निकल के दूसरा कॉलेज जाने वाला हन, काबर कि हमर ग्रेजुएशन पूरा हो गए हे। तो अभी मास्टर्स के लिए दूसरा कॉलेज जाबो, काबर कि हमर कॉलेज में मास्टर्स के कोर्स नहीं है। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ कॉलेज। चलो जाथन ना, अउ आप मन तो देख ही डरे मोर कॉलेज ला, एक बार वो दिखा देथन। चलो चलथन। संगवारी हो, अभी ना का बोलथे, हमन ह टीसी वगैरह नहीं लगे फोटो, टीसी निकलवाथन ना। ये तो साक्षी भी आए, टीसी निकलवाथन ना, त कॉलेज में आवेदन जमा करे लागथे ना, त अभी एप्लीकेशन लिखत रहेन, अभी सील साइन करवाबो, फिर अभी जाबो। एले पकड़, एला, एला पकड़, ए डॉक्यूमेंट मन ला। चलो संगवारी, हमर कॉलेज एक दू बार बस अउ आबो, तहन अब तो इहाँ नहीं पढ़न, अब इहाँ सादे आना होही। आखिरी बार दिखा देथन आप मन ला, अब लाइब्रेरी में सील साइन लगवा लेथन। चलो हो, अभी हमन ह का कथे, रिंग लाइट में शूट करत हन, अउ एकदम मस्त गोरा गोरा चेहरा ह भैया के रिंग लाइट में। अब देखो, लाइट ला बंद करो तो का हाल होही, ठीक है? हाँ। देखत रहो। देखो, और लाइट चालू होते ही जादू, जादू देखा। ये मेकअप और विदाउट मेकअप जैसे। हाँ, तो बिना मेकअप के अगर गोरा दिखना है तो आप मन रिंग लाइट में वीडियो बनाओ, ठीक है? अभी शाम के बेरा हो चुके, तो अभी मैं और भाभी आए हैं बाजार, सब्जी लेबो, है ना भाभी? हाँ, और सब्जी लेबो और कुछ कुछ फैंसी दुकान में लेबो, चलो लेथन। स्वागत है। तो संगवारी हो, अभी तो कॉलेज सीजन चालू हो गए, मतलब एडमिशन के टाइम चालू हो गए, तभी हमन कॉलेज एडमिशन के लिए फोटो खिंचाए बर आए हन। देखो, स्टूडियो में बैठे ना अभी, मोर सहेली के स्टूडियो हरे दीक्षा के, तो ओकरे स्टूडियो में बैठे हूँ मैं अभी। तो फोटो खिंचाए बर आए मोर सहेली, यामिनी, अभी खिंचाबो फोटो, फिर जाबो एडमिशन के लिए। हाय, चलो खिंचा लेथन फोटो, तहन आप मन ला मिलथों। तो मैं घर में वीडियो नहीं बनाए, तेकर सेती इंचे शुरुआत कर देव। और पहले हमन यहाँ बचपन में आन, मतलब पहले बहुत फोटो खिंचाए ना, तो ये मन ला सब धर धर के, ये पोज मार मार के फोटो खिंचाए है ना मन ये मन में, त ते मन याद आथे अभी। त मैं यहाँ मस्त लाइटिंग हे, ते का कथे, रील बना लेथे। संगवारी, अभी हमन बस बैठ चुके हैं, मस्त मौसम के मजा लेवत लेवत जात हन। देखो, मैं मोर सहेली यामिनी, तो खेत कोती मस्त, एकदम मस्त नजारा है, दिखात हूँ आप मन ला। संगवारी हो, हमर कॉलेज से ग्रेजुएशन पूरा होए के बाद अभी हमन दूसरा कॉलेज में एडमिशन लेथन, तो ओकरे चक्कर में हमन ला 2-3 दिन हो गए घूमत। तो आज दूसरा दिन फिर से हमन ह नया कॉलेज जाथन, जहाँ हमन ला एडमिशन लेना है। तो का बोलथे, एके बार में तो नहीं हो एडमिशन के काम ह, अब देखथन के दिन में पूरा होथे तेला। तो अभी हमन पहुँच गेन हमर न्यू कॉलेज, जहाँ हमन ला एडमिशन लेना है। तो चलो जाथन अंदर, अउ देखथन काम होथे कि नहीं। अउ हाँ संगवारी हो, आप मन पूछे रहे हो ना कि मोर फाइनल ईयर में कत्ता परसेंट बनिस हे, तो मोर फाइनल ईयर में 77 यानी कि 77 परसेंट बने हेबे। तो ओकरे सेती मैं आए हूँ एडमिशन कराए बर। चलो पहली एडमिशन लेथन। संगवारी हो, हमन पहुँच गए हीरालाल कॉलेज में। वो देखो, मतलब फॉर्म के लिए तैयारी भी हो चुके हैं, लेकिन जो मैम है ना हमर डिपार्टमेंट के, कॉमर्स डिपार्टमेंट के, वो अभी लंच के लिए गए, तो अभी कुछ टाइम रुके हन, ओकर बाद ना जमा करबो, ठीक है। तो देखथन आगे का होथे तेला, एडमिशन मिलथे कि नहीं तेला। कॉलेज से आए के बाद अभी शाम हो गए, हो सके तभी कहीं घूमे ल जा सकथन, नहीं ते मन लागत है घूमे ल जाए के। थे तो आज गे रहेन हमर कॉलेज एडमिशन बर, नहीं होइसे, हो जाही, लेकिन 1-2 दिन में टीसी वीसी के प्रॉब्लम है, तो फिर मिलथन आप मन ला थोड़ा देर में। कल तो हमर एडमिशन के काम नहीं होइसे, दूसरा दिन हरे आज, तो आज फिर से अपन कॉलेज जाथन एडमिशन से ही रिलेटेड कुछ काम करवाए बर हमर मन के। तो चलो जाथन अभी, देखथन आज काम होथे कि नहीं। चलो। तो देखो अभी हमन बस में आ गए हैं फिर से जाए बर कॉलेज अमरपुर के, काबर कि आज काम नहीं है सब। अब देखथन कि आज काम होथे कि नहीं। कॉलेज एडमिशन में बहुत टेंशन है संगवारी हो। चलो फिर से जाथन कॉलेज। और आज तो मोर तबीयत भी थोड़ा ठीक नहीं है, मोर अच्छा नहीं लगत है, का बताऊँ। चलो, देखा खरगोश पाए, ये देखो व्हाइट कलर के खरगोश और वो ब्लैक कलर के खरगोश। हीरालाल कॉलेज पूरा ना, मतलब पूरा कॉलेज ला घूमत हन संगवारी हो। एला ना one of the best college बोलथे हमर ब्लॉक के। लेकिन अभी ना हमर जो मैम है ना, मतलब अभी हमर जो मैम है ना, वो नहीं आए हैं, तो का बोलथे, पूरा कैंपस ला भी घूमत हन, कॉलेज ला देखत हन कैसे हे तेला। तो अच्छा है, ए साइड नवा बने है, तो ए साइड अच्छा है बे, मस्त। अब इंचे पढ़हूँ संगवारी हो मैं हा। ठीक है, मिलथन आप मन ला थोड़ा देर बाद। देखो, हमन हा साक्षी अउ मैं एक थाली में खाथन, हमन कतका प्यार करथन एक दूसर ला। खाए के बेर भर के हरे हा, तहाने हा तो नहीं प्यार एकर से कोई मोला। कल खवा ले तो कुछ नहीं हो जाए मैं क्या। अच्छा लगा भाटा। त हमारे घर बने भाटा के भरता दाल। आप मन का का साग खाए हो आज बताहू। अभी बजत हे शाम के 5:30, भाभी ह सब्जी धरत हे। तो अभी सब्जी धरत हे भाभी, मैं बैठे हूँ, भाभी संग गोठियावत हे। देखो, क्या बोलते हैं, आप मन पूछत रहे ना संगवारी हो कि तोर कत्ता परसेंट बनिस फाइनल ईयर में करके, तो मोर फाइनल ईयर में 77, 70 परसेंट बनिस हे। अब मोर एडमिशन भी हो चुके हे 3 दिन बाद, 3 दिन ले एती ओती दौड़ धूप करे हूँ, तब जाके भी एडमिशन हो गए। तो आज के वीडियो ला बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद। तो संगवारी हो, मोर एडमिशन हो गए ना, तो साक्षी कि चल तोर एडमिशन हो गया, अब यही खुशी में चल गुपचुप खवाबे ऐसे करके। तो गुपचुप खाए बर आहन अभी हमन हा। मोर बर एक ठो मीठा वाला है। इसमें मीठा डालना है, दोनों मतलब। ये पापड़ी मांगने वाली लड़की है और पूरा नयापारा में सिर्फ इहिंचे बस मिलथे पापड़ी भैया करा वर्षा गुपचुप सेंटर में, और कोनो जगह नहीं मिले। अउ का? गुपचुप खाए के बाद पापड़ी नहीं पापड़ी खाए तो कुछ नहीं खाए। सो लड़की मन ला तो पापड़ी चाहिए रहथे। तो चलो इसी बात पे वीडियो का द एंड करते हुए फिर मिलेंगे। टाटा, जय जोहार संगवारी हो।